आज मैं हर आप मन बर लेके आए हौं एकदम नवा रेसिपी, जो हे गेहूं आटा के गुजिया के रेसिपी। मैदा के गुजिया तो सब बनाथे संगवारी हो, लेकिन का आप मन ला पता हे कि गेहूं आटा से भी बहुत स्वादिष्ट गुजिया बनथे? अउ आप मन एला देख के ही अंदाजा लगा सकत हो कि एहर कतना क्रिस्पी बन के तैयार हो हे। त जे संगवारी मन से गुजिया हर बने के बाद नरम हो जाथे, ओमन ला आज मैं हर वीडियो म एक एक टिप्स बताहूँ, जेकर से फिर कभी आप मन से गुजिया हर मुलायम नइ होय, एकदम क्रिस्पी बने रही। त एला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त गेहूं आटा के गुजिया बनाए बर सबले पहले हमन आटा लगा लेबो। त मैं हर इहाँ बर्तन म ये 2 कप गेहूं के आटा ले हौं। वजन म देखहू त एहर 250 ग्राम जत्ता आटा हे। जत्ता आप मन गुजिया बनात हव, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम जादा ले सकत हव। अउ अब हमन एमा डाल देबो एक चुटकी नमक। एहर मीठा ला बैलेंस करथे, त आप मन एमा हल्का से नमक जरूर डालहू संगवारी हो। अउ मैं हर इहाँ मोयन बर ये आधा कप घी ले हौं। एला मैं हर हल्का से गरम कर ले हौं। त एला हमन थोर थोर करके डालबो। वैसे आप मन मोयन बर घी के जगह डालडा घी या तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। गेहूं के आटा म मोयन के सही अंदाज होना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, तभे गुजिया हर एकदम खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार होही। त ये मैं हर पूरा घी ला आटा म डाल ले हौं, मतलब 2 कप गेहूं आटा म मैं हर आधा कप ले थोड़ा सा कम घी के इस्तेमाल करे हौं। अउ अब हमन घी ला आटा के साथ ऐसे दोनों हाथ ले लगा के कम से कम 2 से 3 मिनट बर मिलाबो, जेकर ले मोयन जो हे वो आटा के साथ अच्छा से मिल जाए। अउ एकर से ही हमर जो गुजिया हे वो बढ़िया खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार होही। त ये हमन घी ला आटा के संग बढ़िया से मिला ले हन। अब हमन एला इसे मुट्ठी बांध के देखबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मोयन हर एकदम परफेक्ट डले हे। अगर आप मन से आटा हर इसे मुट्ठी नइ बंधाही, त आप मन ओमा 1 से 2 चम्मच घी अउ डाल सकत हव। बस आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि आटा म मोयन हर कम नइ होना चाहिए, नइ तो आपके गुजिया हर छनाए के बाद ओमा बीच-बीच म बहुत ज्यादा बुलबुला आ जाही। अउ अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर आटा लगा के तैयार कर लेबो। मैं हर आटा म इहाँ नॉर्मल पानी के इस्तेमाल करत हौं। हमन ला आटा ला बढ़िया से गूंथना हे संगवारी हो। त ये हमर आटा हर गूंथ के तैयार हे। अउ मैं हर पूरा आटा म आधा ग्लास ले थोड़े से कम पानी के इस्तेमाल करे हौं। त अब हमन एला ढक के 10 मिनट बर रख देबो। त जब तक आटा हर सेट होत हे, तब तक हमन गुजिया बर स्टफिंग तैयार कर लेथन। त स्टफिंग बर मैं हर इहाँ ये हाफ केजी मावा ले हौं। आप मन चाहो त खाली मावा ले या फिर अपन स्वेच्छा के हिसाब से खाली सूजी ले भी गुजिया बना सकत हो संगवारी हो। पर मैं हर इहाँ मावा म थोड़े से सूजी मिक्स करके बनाहूँ। त जत्ता मावा हे, वो हिसाब से मैं हर इहाँ ये आधा कटोरी बारीक वाला सूजी ले हौं। आप मन एमा बारीक मोटा दोनों सूजी के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। ये आधा कटोरी पीसे हुए शक्कर, हमन ला एमा पीसे हुए शक्कर के ही इस्तेमाल करना हे। ड्राई फ्रूट्स म मैं हर इहाँ ले हौं ये थोड़े से बादाम के टुकड़ा, थोड़े से किशमिश, ये एक कटोरी घिसे हुए सूखा नारियल। अगर आप मन करा सूखा नारियल नइ होही, त आप मन एकर जगह नारियल के खोपरा भी ले सकत हो संगवारी हो। ये थोड़े से काजू के टुकड़ा अउ स्वाद बर ये थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची ले हौं। त अब हमन सबले पहली मावा ला इसे घिसनी ले घिस लेबो। एला हमन ला इसे बड़े वाले छेद ले ही घिसना हे संगवारी हो, एकर ले बढ़िया बड़े-बड़े लच्छा निकलही। वैसे आप मन चाहो त एला हाथ ले भी मसल सकत हव। त आप मन ला गुजिया म कौन सा स्टफिंग वाला गुजिया पसंद हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त ये हमन मावा ला घिस के रेडी कर ले हन, अउ आप मन देख सकत हव कत्ता बढ़िया से मावा के लच्छा निकले हे। त अब हमन आगे के प्रोसेस शुरू करथन। त सबले पहले हमन ड्राई फ्रूट्स मन ला हल्का सेक लेबो। त ओकर बर पैन म 1 चम्मच घी डाल देबो। अउ जब घी ह हल्का से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा काजू बादाम के टुकड़ा ला डाल लेबो। किसमिस ला हमन बाद म डालबो संगवारी हो, काबर कि किसमिस हर बहुत जल्दी भूंज के तैयार हो जाथे। त काजू बादाम ला भूंजत समय हमन ला गैस के आंच ला कम रखना हे अउ कम आंच म ही हमन ला एला सेकना हे। त जब काजू बादाम ह हल्का से सेका जाही, ओकर बाद हमन एमा किसमिस ला भी डाल के हल्का सेक लेबो। त आप मन देख सकत हो, ड्राई फ्रूट्स मन हल्का सा सेका चुके हे। त अब हमन इही म घिसे हुए नारियल ला भी डाल के हल्का सेक लेबो। हमन ला एला अउ अलग से सेके के जरूरत नइ हे संगवारी हो, एहर इही म बढ़िया से सेका जाही। त हमन ला एकर कलर के चेंज होत ले एला सेकना हे संगवारी हो। एमन सब ला जब आप मन सेक के गुजिया के अंदर भरहू ना, त ओहर काफी समय तक खराब नइ होए। त अगर गुजिया ला आप मन ला ज्यादा दिन तक टिकाना हे, त आप मन सब चीज ला भूंज के ही डालहू। त आप मन देख सकत हो संगवारी हो, सब चीज ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त ये हमन सब ला प्लेट म निकाल ले हन। अब हमन सूजी ला भूंजबो। त सूजी ला भूंजे के पहली पैन ला बढ़िया से साफ कर लेबो संगवारी हो, नहीं तो ये जो ड्राई फ्रूट्स के टुकड़ा मन बचे हे, ओमन भुंजा के काला काला हो जाही अउ सूजी ला पूरा खराब कर दिही। त ये हमन पैन ला बढ़िया से साफ कर ले हन। अब हमन एमा 1 चम्मच घी डाल देबो अउ साथ म ये सूजी ला भी डाल के बढ़िया से लाल के होत ले भून लेबो। सूजी ला भूंजत समय हमन ला गैस के आंच ला कम ही रखना हे संगवारी हो, नहीं तो सूजी हर जल जाही। त सूजी ला भूंजत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर सूजी ह भी बढ़िया से भुंजा चुके हे। अउ हमन ला एला बिल्कुल अइसने ही लाल के होत ले भूंजना हे। त अब हमन एला फटाफट कटोरी म निकाल लेबो। त सूजी तो बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन चलथन मावा ला सेके के प्रोसेस म। त मावा ला सेकत समय हमन ला पैन म अउ अलग से घी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, काबर कि मावा म ऑलरेडी घी रहिथे। त हमन ला एला अइसने ही सेकना हे। त 2 मिनट बाद आप मन देख सकत हव, मावा हर घी छोड़ना शुरू कर दे हे। त अब हमन एला बर्तन म निकाल लेबो। त ये हमन मावा ला बर्तन म निकाल ले हन। अब एला हमन बढ़िया से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त जब तक मावा हर ठंडा होत हे, तब तक हमन आटा ला देख लेथन। त आटा ला रखे 10 मिनट हो चुके हे। अब हमन एला 1 मिनट बर अउ बढ़िया से मसल लेबो, जेकर ले आटा ह बढ़िया से चिकना हो जाए। त ये हमर आटा ह बढ़िया से मुलायम सना चुके हे, अउ हमन ला गुजिया बर बिल्कुल अइसने ही एकदम मुलायम आटा गूंथ के रेडी करना हे। त अब हमन मावा ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मावा हर भी बढ़िया से ठंडा हो चुके हे। त अब हमन एमा डाल देबो ये भुंजाए वाला सूजी, साथ म ये ड्राई फ्रूट्स, अउ अब एमा पीसे हुए शक्कर ला थोड़-थोड़ करके डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। शक्कर ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। त ये हमन सब शक्कर ला डाल ले हन। अब हमन एमा इलायची ला भी डाल के बढ़िया से मिला लेबो। त ये हमर गुजिया बर मिश्रण बन के तैयार हे संगवारी हो। त अब हमन चलथन गुजिया बनाए के प्रोसेस म। त सबले पहली एक लोई लेके ओला आटा म डाल के पूड़ी के आकार के बेल लेबो। अगर आप मन ला गुजिया ला एकदम कुरकुरा बनाना हे, त आप मन रोटी ला जत्ता पतला बेलहू ना, ओत्ते आप मन के गुजिया हर कुरकुरा बन के तैयार होही। त ये देखो, गुजिया बर रोटी बेल के तैयार हे। अउ इहाँ मैं हर गुजिया बनाए बर ये प्लास्टिक वाला सांचा ले हव। ए हर मार्केट म आसानी से मिल जाथे। त अब हमन रोटी ला एकर ऊपर बढ़िया से रख देबो। ये देखो अइसे। अउ अब एकर बीच म मिश्रण ला बढ़िया से भरबो। मिश्रण ला हमन ला बढ़िया से भरना हे संगवारी हो, तभे हमर गुजिया ह बढ़िया फूले फूले बनही। अउ अब एकर साइड म सब तरफ हल्का सा पानी लगा लेबो, एकर ले गुजिया हर बढ़िया से चिपके रही। अउ अब लास्ट म दबा के एला बढ़िया से बंद कर लेबो। अउ बंद करे के बाद एकर जो एक्स्ट्रा आटा हे, ओला निकाल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर एक ठो गुजिया बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त अब हमन सेम विधि ले बाकी के गुजिया ला भी बना के रेडी कर लेबो। अउ फाइनली हमर सब गुजिया बन के तैयार हे। त अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त गुजिया ला छाने बर हमन ला तेल ला बहुत ज्यादा गरम नइ करना हे संगवारी हो, बस हल्का सा ही गरम करना हे, काबर कि गुजिया ला पके म थोड़े से समय लगथे। त अब हमन एक एक करके सब गुजिया ला डाल लेबो संगवारी हो। त ये हमन सब गुजिया ला डाल ले हन। अब हमन एला हल्का सा पके देबो, ओकर बाद एला पलटबो। त जब गुजिया मन हल्का सा पक जाही, ओकर बाद हमन सब ला पलट लेबो। त हमन एला कम आंच म अइसने उलट पलट के बढ़िया सुनहरा होत ले तलना हे संगवारी हो। त गुजिया ला छाना 6 से 7 मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर गुजिया म कत्ता बढ़िया सुनहरा कलर आए हे। त हमन ला एला एत्ते पान ही तलना हे। अउ अब हमन सब ला प्लेट म निकाल लेबो। अउ फाइनली हमर गरमा गरम गेहूं आटा के गुजिया बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला एला तोड़ के दिखात हौं। त ये देखो संगवारी हो, हमर गुजिया हर कत्ता क्रिस्पी बन के तैयार हो हे, अउ अंदर ले भी कत्ता बढ़िया से पके हे। अउ आप मन एमा के स्टफिंग ला देख सकत हव, कत्ता बढ़िया से भराए हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? ए हर बहुत ही कम खर्च म बन के तैयार हो जाथे। त आप मन एक बार ये तरीका ले गेहूं आटा के गुजिया बना के देखू संगवारी हो, सब ला बहुत पसंद आही। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ बेल आइकन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।